हेलो, कीअं आहियो? ख़ुश? मां बि ख़ुश। त तव्हांजी कल्पना दीदी सिंध त कान ॾिठी, पर ॾाढी दिलि अथमि त सिंध ॾिसां। हिन हुन खे ॿुधंदी आहियां, सिंध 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 त सुर्ग। मूं चयो चङो ठीकु आहे, अबनि ॾाॾनि अम्मियुनि जेको कुझु ॿुधायो उहो पने ते उतारियुमि, तव्हां पिणु ॿुधो। अदल, ओ भाऊ भाइड़ा मुंहिंजा, मूंखे बि सुंदरी ॾिसणी आहे। अबनि ॾाॾनि जी जन्म भूमि छुहणी आहे। ॿुधमि हरदम सिंधड़ी त सुर्ग हुई। ॻोढ़ा रत जा ॻाढ़े खेनि छॾणी पई। पाईअ में पुड़ो पकोड़नि जो मिलंदो हुओ। साग ऐं ढोढो हर घर में पचंदो हुओ। ओताकुन में को न को बुज़ुर्ग हूंदो हुओ। महिमान निवाज़ीअ जो ॼण अॾो हूंदो हुओ। दादियूं अम्मियूं अखड़ी कढी हलंदियूं हुयूं। सिक ऐं प्यार सदा सभिनी सां वंडींदियूं हुयूं। गॾियल कुटुंब मिठ मोहबत में जुड़ी रहंदा हुआ। आदर ऐं इज़त हर वॾे जी सदा कंदा हुआ। ॿार बिरादरीअ जा पंहिंज पाईअ में रहंदा हुआ। इटी ॾकड़ लिक छिप रांदियूं रमंदा हुआ। सत धारियो पिणु घर अची टिकंदो हुओ। घर वारी कंहिंजी न मुंहुं कॾहिं घुंजायो हुओ। धंधनि धाड़ियुनि में बरकत कूट कूट हुई। ईमानदारी ऐं शुक्रगुज़ारी रगुनि में भरियल हुई। ॿुधी अहिड़ियूं बातियूं दिलि उछलूं थी खाए। सिंध खे ॾिसण लाइ वर वर थी ललचाए। ज़मीन जाइदाद घणोतर सभ खे हुई। संतोष जी वाई सभिनीनि जे मुख ते हुई। अहिड़ी धरतीअ सां इश्क मूंखे आथियो। अबनि जी इन्हीअ धरतीअ सां हाण मुखामेलो करायो। अहिड़ी धरतीअ सां इश्क मूंखे आथियो। अबनि जे इन्हीअ धरतीअ सां मुखामेलो हाण करायो। अदल, ओ भाऊ भाइड़ा मुंहिंजा, मूंखे बि सिंधड़ी ॾिसणी आहे। अबनि ॾाॾनि जी जन्म भूमि छुहणी आहे। ॿुधायो कीअं लॻव? माशा अल्लाह।